ମୁଁ ଜ୍ଞାନ ମୁଁ ଆଜି ତମ ପାଇଁ ଗୋଟେ ନୂଆ ରାଇମ ରଖିଟିର ନାଁ ହଉଛି ଲିଟିଲି ଜମ୍ପ ଲିଟିଲି। ଚାଲନ୍ତୁ ଏବେ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା। ପୂର୍ବରୁ ମୋ ଲାଇକ୍ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବା, ଭିଡ଼ିଓକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବା। ଚାଲନ୍ତୁ ଏବେ ସେଇ ରାଇମକୁ ବୋଲିବା। लिटिली जम्प लिटिली रे हो पे लिटिली जम्प लिटिली 1 2 3 रन लिटिली स्किप लिटिली नड टैप वन पेंट लिटिली स्ट्रेच लिटिली अडे योर हेड वन लिटिली स्लीप लिटिली योर बेड। एतिके नमस्कार जय जगन्नाथ। सांगमाने टाइम को निश्चिंत मने रखिबो। सांगमाने मोर राइम को